ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गणे नारे गणे रुद्रम विके भास्करे तथा बिना विनन कर्तव्यं पंचदेव नमस्ते। मातांच शाला देवी पिता च परमेश्वर साक्षात् कमला देवी वाक्य देवी नमस्ते। शारदे मागो दुर्गति नाथिनी जननी लो दुर्गति नाथिनी बंदई शारदे मागो महिषा मर्दिनी जननी लो निराशय प्राणी आदि माता ज्ञानदाता अटु गो सामणी पदे जेहु करती गुहारी जननी लो करती गुहारी विपद हारिणी विपद रूपारी पदे आज जनाऊछि दुख जननी लो जनाऊछि दुख पणत घोड़ाई मते रखबारे रख करंज पतर कला आउ दिने बंदेले माता सारला द्वितीय बंधुछि माँ मंगला तृतीय बंधुछि ग्राम देवती की मालो कंठे बसी पद खेला बसी पद खेलालो जननी मोहित ज्ञान बला मालो केबे न करी बुहेला सभा सागर को करवा पाई तो नाम को
ଖାଇ କଟ ମୋଟ ଆଉ ଦିନେ ବଢ଼େଇ ଗଢ଼ିଲା ଖଟ ଆଉ ଦିନେ ହୁଗୁଳା କଟୁରି ପେଣ୍ଟ ଜଗ ଢମାଳିଆ ଗୀତ ମୁଁ ଗାଇବି ଚୈତାଳି ଘୋଡ଼ା ନାଟ पकाइले काने आउ दिने मयूरी राबिला बने आउ दिने जाउथिली बने बने बायक भाई तो बजाइबु बाजा मौरिया बजाइबु गीत ताने बारी बाटे पशि आसिली मु आखु बारी खस खस आउ दिने काटी गली गुंडी घास आउ दिने नेउल बेखरे फास देख मो सभिक मुहरे हस गुरुकुल महोत्सवर पराटी आज प्रथम दिवस बारी बाटे पशि आसिली मु आखु बारी खर खर आउ दिने पतुरी आसी जुबार आउ दिने 5 तिरिकी 15 आउ दिने 16 गले 17 आउ दिने 17 परे 18 देख मो लक्ष्मण पिंधिले थर देख मो हनु गला लंकापुर बध कला अक्षय कुमार आउ दिने बाटे डाहालिया बर देख मो हुका माटी झर झर आउ दिने नड़िया गछ चमर देख मो पोखरी हुड़ारे घर देख मो घर कटक जिलार देख मो ग्राम नाम चौद्वार देख मो अतिथि मंडली मोर माउसी मानकु मोर दास जनाए कोटी जुहार गोटी गोटी होई केते मु नईबी एकठारे नमस्कार लवंग लवंग आज कार्यक्रम कहीं आसी जानी ना गुरुकुलर 2023 मसीह महोत्सव आज प्रथम रज आउ कार्यक्रम आज शेष सोपान आमर तो हाँ आमर नुह आमर तो सब बेले पछ नाई पछड़ा तो सब भल आमर कोठी आगे हेछि कि नाई नाई पछड़ा सब भल 3 वर्ष लेने आसलेन 3 वर्ष जाक से पछ एते कथा छाड़ हां छाड़ मते कहले मु सुंदरी कि सुंदरी एक कथा कहीं तो मनु कहला नहीं मो मनु कहीं आसले कि गेट भीतर पसले बेल आहा समस्त को फोटो अछि मो फोटो नाही ओहो भाई बड़ भूल कर देले सब फोटो अछि किंतु ता फोटोटा नाही मो फोटो नाही मु सेइ दिए पछे अछि अच्छा तमे कहनो मु सुंदरी कि आसी सेइ भाई सार मते मु सुंदरी न मो फोटो मारना आ बाबा बाबा सत कथा आर्थर कहले फोटो मरा हाबो हेले मु ए प्रश्न उत्तरटा देबी जे भाबुची प्रकृत सुंदरी हेई थांतु तोर भूल न कोठी कार भूल रहला तो मां भूल कर दी ए मो मां कोठी भूल कर दला भीतर ना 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 मो मां कोठी आ भीतर भूल कर दला प्रथम कथाला तो सुंदरी जो हमर ओडिसा रा माने दुख एते कि जे कवि सम्राट उपेंद्र भंडारी चली गले नले कोन ही था जदि थांते से जो लावण्यवती कोटी ब्रह्मांड सुंदरी लिखिचंती सीजन 2 लिखि थांते चली गले आगुरु द्वितीय भूल है तो माँ भूल कर दी मो माँ कोठी भूल कला कोठी कोठी मो माँ रा भूल तो माँ जते बेले गर्भर रखी था तो साहित्य करी जदि दी कार्टून लक्स साबुन खाई दी थांता तो छेनछत्र सुंदरी था ताले ओडिसा उठी तो पडु सत्य को बा चुन्ना मारत ना सत्य कहू जबा चुन्नो काई मारी सत्य को सत्य कहया कोन भूल ना ना ये तो कथा नहीं तो म तो कहलो मु सुंदरी कि मो फोटो काई मराई मो सुंदरी कि मो कहबी भाई कि आसंता वर्ष आइला फोटो मराई तो गेट रे मु जदी मर जाईथि नहीं नहीं मार देबे ना तथापि एबे छाड़ी दे फोटो एठू प्रोग्राम सरला पर छाड़ देबे तो फोटोटा
ହେଲା ମୁଁ କଥା ଦଉଛି ହେଲେ ସୁନ୍ଦରୀ କି ନା ମୁଁ କଣ କହିବି ଉତ୍ତର ଜାଣିଛୁ କହୁନା ଆଲେ ତୋ ଭଳିଆ ମାଙ୍କଡ଼ ମୁଁ ଯଦି ସୁନ୍ଦରୀ କହିବି ମୋର ଭାଗ୍ୟ ଖରାପ ମୁଁ ସୁନ୍ଦରୀ କାହାକୁ କହିବି ଆରେ ହେ ହେଁ ଏ ନକଇ ଭଲ ଚୁନ ମାରି ମାରି ମତେ ନେଇକି ଗଛ ଡାଳରେ ବସେଇ ଦଉଛନ୍ତି କଣ ଭୁଲ କଲି ହାଁ? ଭୁଲ କଣ କଲି ଗଛ ଡାଳ ହଁ ହାଁ? ତା ମାନେ ମୁଁ ଏତେ ଅସୁନ୍ଦରୀ ନାଇଁ ନାଇଁ କିଏ କହିଲା ସୁନ୍ଦରୀ କିଏ କହିଲା ତମ ସୁନ୍ଦରୀ କହୁନୁ ହାଁ? ମୁଁ କଣ ଭୁଲ କଲି ନା ତମେ ମତେ ନେଇ ଗଛ ଡାଳରେ ବସେଇଲଣି ମୁଁ ଯଦି ସୁନ୍ଦରୀ ନୁହଁ ନାଇଲ ତୁ ସୁନ୍ଦରୀ ନୁହଁ ସେଇଥିପାଇଁ ତ ଫଟୋ ମରାଇନି ସୁନ୍ଦରୀ ମାନଙ୍କ ଫଟୋ ମରାଇନି ଆଚ୍ଛା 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 ଆଉ ତମେ ତ ବୁଝେଇ ଦେଇଥାନ୍ତ ମୁଁ ବୁଝେଇଥାନ୍ତି ନାଇଁ ମୁଁ ସୁନ୍ଦରୀ ନୁହଁ ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ହେଲା ତମେ ମତେ ନେଇକି ଗଛ ଡାଳରେ ବସଉଛ ଆଉ କୋଉଠି ବସେଇ ପାଇଲେ ନାଇଁ ମତେ ନେଇକି ଗଛ ଡାଳରେ ବସଉଛ ବା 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 ଆଉ କଣ ହଁ ଏଇଠି ଅନାମ ଅନେଇଲି ମୁଁ ଏଇ ମୋ ମୁହଁ ଖୋଲିଛ ମାନେ ବନ୍ଦ କରିପାରିବନି ଅଠା ମାରିଦେବି ଅଠା ମୁହଁ ମାରିଦେବି ଏଇଠି ଅନେଇଲ ଅନେଇଲି ଏଇଟା କାହା ମୁହଁ ଜାଣିଛ କି କାହା ମୁହଁ ଅଠା ମାରିଲେ ବି ବନ୍ଦ କରିପାରିବନି ସତେ ଆଚ୍ଛା ଆଉ ଖୋଲିଯାଉ ମୁହଁ ଟିକେ ଖୋଲିବି କି ଖୋଲିଯାଉ ପଛରେ ଦୋଷ ଦବନି ନା ଏ ପୁଅ ଚାରି ପାଖ ବୁଲି ଆଇଲି ମୋ ଅନାବ ନାଚ ତୁ ଆରି ଏ ପୁଅ ଚାରି ପାଖ ବୁଲି ଆଇଲି ମୋ ଅନାବ ନାଚ ତୁ ଆରି ଏ ମାଙ୍କଡି ମୁଇକି ଦେଖିବାକୁ ଟିକେ କେତେ ହଉଥିଲୁ ସତେ ଆରେ ମୋ ବାପାଙ୍କର ନାଇଁ ନାଇଁ ମୋ ବୋଉଙ୍କର ମନ ନାଇଁ ଏ ଗାଧୁଆ ଚିଠରେ ଧୋବଣି ଆଗେ କାନ୍ଦୁଥିଲି କହିବ ସେଇ ନା ନାଇଁ ନାଇଁ ଆମେ ତ ସେଇ ନା ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ହଲା ନା ବାଲାନ୍ସ ଫେଲ୍ ହେଇଯିବ এইটারে ଭାବୁଛି କଣ କହିବି ତତେ ଆରେ ତମ ଗାଁ ଧବଳି କଣ ମୋ ନାଇଁ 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 ଆଙ୍କୁ ହଲେଇଲେ ଯଦି ଆଙ୍କର ବାଲାନ୍ସ ଫେଲ୍ ହେଇଯାଉଛି ଆଉ ତାଙ୍କୁ ନାଇଁ ନାଇଁ ଓ ତୋ କହିବା ଅନୁସାରେ ତମ ଗାଁ ଧବଳିଙ୍କର ମୋ କ୍ଲାସମେଟ୍ ହଇଓ ମୁଁ ତମ ତା ଆଗରେ ପିଲା କାହିଁକି ସେମାନେ କାଇଁ କେହି କହୁଥିଲି? ତେମେ ଜାଣିଥିବ ନା ଆଉ ନାଇଁ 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 ସେଟା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କୋଉ ଆଡୁ କହିବି କୋଉ ଆଡୁ ରାଗିବୁନି କୋଉ ଆଡୁ ରାଗିବୁନି ତ ବାଲାନ୍ସ ଫେଲ୍ ହେଇଗଲା ହଁ ରାଗିବୁନି କହୁଛି ହଁ ମୋର କଣ ଭୁଲ ହେଲା କୋଉଠି ଆଲୋ ବାଲିଗୌଡ଼ାକୁ ଶାଳା କ୍ରମ ଭାବି କଲି ମୁଁ ଚନ୍ଦନ ବେଶ ବାଲିଗୌଡ଼ାକୁ ଶାଳା କ୍ରମ ଭାବି କଲି ମୁଁ ଚନ୍ଦନ ବେଶ ବାଡ଼ି ପକୁ ଶୁଙ୍ଗା ଯେତେ ଗେଲେ କଲେ ସେଥିରେ ଅତିକି ଭାତ ଏ ଯାଉ ନା କଣ କହିଲା ମୋ ବାରି ପୋକ ଶୁଙ୍ଗା ଆଉ କଣ କହିଥା ଆରେ ହେ ହଁ ଆ ନକଇ ଭଲ କହୁଛ ଆଚ୍ଛା ହଁ ହଁ କଣ ଆଲୋ ପୋଖରୀରେ ନାଲି କଇଁ ଜେଜେ। ଲବଙ୍ଗଲ ପୋଖରୀରେ ନାଲି କଇଁ ପୋଖରୀରେ ନାଲି କଇଁ ଲବଙ୍ଗଲ ପୋଖରୀରେ ନାଲି କଇଁ ଚାନ୍ଦ ମୁହିଁ ଦେଖି ବାହା ହେଲି ସିନା ଚାନ୍ଦ ମୁହିଁ ଦେଖି ବାହା ହେଲି ସିନା ରାତି ଅଧରେ ଯାଇ ଦେଖିଲି ଚାଲୁଣି ମୁଇଁ ବେଦିରୁ ଚାଲୁଥିଲୁ ଡେଇଁ ଡେଇଁ ହେଇଟି ଅନେଇଲା ଅନେଇଲି ଏ ପନିକି ପକେଇ କାଟିଲି ପଣସ ହାତରେ ଲାଗିଲା ତେଲ ମାରିଦେ ପନିକି ପକେଇ କାଟିଲି ପଣସ ହାତରେ ଲାଗିଲା ଚାଲୁଣି ମୁଇଁ କି ବା ହବା ପାଏ ଛୁରିଛି କହୁନି ଲଟା ସତେ ତୁ ସେଇ ନା ନାଇଁ ମୁଁ ଆଉ କିଏ ତ ଭୁଲ ନା। କଥା ନଡ଼ିଆ ଗଛ ଚାରା ହଇକିରେ ନଡ଼ିଆ ଗଛ ଚାରା ନଡ଼ିଆ ଗଛ ଚାରା ହଇକିରେ ନଡ଼ିଆ ଗଛ ଚାରା ବାଲିକି ଫେରେଇ ଦେଉଥିଲି
पाली के फेरे देले कोन पे मु कालिया बेली नुआ आलो कालिया बेली रे बुआ तो बुआ यते चिकनिया बुआ देखिन आलो आज काली रेट अछि को रेट कमी नहीं रेट कमी नहीं कमिनी ना रेट कमी नहीं आ दिन दिन बढ़ुची रेट ए बोपा मा ये धोब फर पर चांदिया मुंड को हे चांदिया मुंडो आउ हे, खाली पगडटा बंद है जोली चांदिया मुंडो समते सभा आगे बसंती सभा आगे बसंती जो मान छात अछि मन पछरे बसंती कोन बुझु तू कहलु हां कोन बुझुची हां कोन बुझु मु तो बुझेबा को गला तो बैलेंस फेले जाउची करबी कोन आ तू काई ए कथा कहू हां चांदिया मुंडो काई आ चांदिया मुंड नुआ नाई नाई ठीक अछि ठीक अछि ठीक है कालिया बोली तू ना कटे कोतलु ताकू बोलु मथा मोणी अच्छा अल कालिया बोली तू ना कटे चलु ताकू बोलु मथा मोणी बाहर तू देखि ना हाक बसे दिन जाउथिला गणी तू सेही परा ए मु सेईबा बापा बो सोई पइला परे नाक डकेई खरा बेलिया बात एथि देखु मु खबर पाइछि तू सेही किंतु भूल ही गला कोन हां कोठी आलो भूले चातर देखा नाउ लवंग लो चातर देखा नाउ चातर देखा नाउ लवंग लो चातर देखा नाउ तुडिमा आखिरे लांजी टाणी देले तुडिमा आखिरे लांजी टाणी देले कोला लगेई केते बड़ी जाए तोर भाऊ